સંકટ તોળાઈ રહ્યું છે। 12 થી 15 એપ્રિલે ગુજરાતમાં કમોસમી વરસાદની આગાહી છે, તો ગુજરાતના કેટલાક ભાગમાં રહેશે વાદળછાયું વાતાવરણ। આંધી અને ગાજવીજ સાથે વરસાદની શક્યતા છે। અરબ સાગર અને બંગાળના ઉપસાગરનો ભેજ એકઠો થતા પ્રી મોન્સૂન એક્ટિવિટીના કારણે વરસાદ આવશે। ઉત્તર ગુજરાત, સૌરાષ્ટ્ર, કચ્છ, દક્ષિણ ગુજરાતમાં વરસાદની શક્યતા છે। તારીખ 12 થી 15 માં उत्तर गुजरात भागों, मध्य गुजरात भागों, बनासकांठा भागों, सौराष्ट्र, दक्षिण सौराष्ट्र भागों, कच्छ भागों, लगभग गुजरात महत्व भागों में प्री मॉन्सून एक्टिविटी शुरू थवानी शक्यता रहे। सूरत और आवक वरसाद में हवामान में पलटो आवशे, एटले आ जे प्री मॉन्सून एक्टिविटी है ते लगभग 12 થી 15 में तो खरी क्यारेक 17 तारीख सुधी में कंईक कहीं वादळवाळुं रही सके, परंतु थंडरस्टॉर्म एक्टिविटी वधारे थशे। वादळ, वायु, आंधी, वंटोळ और आ बधा साथे तारीख 12 થી 15 में एक लगभग प्री मॉन्सून एक्टिविटी आवी रही है।